नमस्कार, कैसन बानी रउआ सब। उम्मीद करता नहीं अच्छा हो। कब भैया हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बारे में फिर से कंट्रोवर्सी जोन बा कि बरकरार बा, बन गइल बा। पूरा सोशल मीडिया पर चारों ओर पावर स्टार पवन सिंह के जोन बा की बारे में सब लोग बोल रहल बा। पवन सिंह मर्द हवन ना मर्द हवन, क्या केकरा केकरा सबूत मिल गइल बा, मर्द हवन कि ना हवन। जेकरा नहीं मिलल सबूत उ ज्योति सिंह के लगे जाओ, ओकरा सबूत मिल जाई कि पावर स्टार पवन सिंह मर्द हवन आ कि ना मर्द हवन। ई जेकरा सबूत चाही उ जाके ज्योति सिंह के लगे ले ले। काहे कि ज्योति सिंह के घरी इंटरव्यू में खुलेआम बोल रहल बाड़ी, सबूत बांटत तारी जे पावर स्टार पवन सिंह जौन बाकी सही में मर्द हवन। तो सही में मर्द हवन, यही से उ सबूत बांट रहल बाड़ी। तो जेकरा सबूत के जरूरत बा उ जाके ले सकता। बाकी हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के लकीर पर जौन बा कि भोजपुरी इंडस्ट्री के सब लोग धीरे धीरे निकल रहल बा। ऐसे निकल रहल बा कि पावर स्टार पवन सिंह जौन बा कि कुछ दिन पहले ऐलान कैले रहे कि जौन बा कि हम चुनाव लड़ब, अगर हमरा के भारतीय जनता पार्टी मौका देता तो हम चुनाव लड़े, चुनाव में उतरे। हम बता दी कि एगो तत्काल खबर ई बा कि अक्षरा सिंह भी एगो पार्टी ज्वाइन कर लेल बड़ी, जन सुराज पार्टी, जौन कि बिहार में ई बड़ा कुलियगरी दौरा पर जन सुराज पार्टी के अध्यक्ष बड़न उ कर रहल बड़न। उ कहलन कि हम ही जौन बा कि प्रधानमंत्री बनैले बानी, 3 गो राज्य के मुख्यमंत्री बनैले बानी, दुका कोइले बड़े उ। तो उहे उ अपना पार्टी में अक्षरा सिंह के मौका दिले बड़े। हमरा बुझाता है अक्षरा सिंह के पावर स्टार पवन सिंह जहाँ से लड़ी हैं तहें से लड़ा मत देस, कौन ठीक बा। खैर लड़ा दी हैं तो ठीक है बा, लड़े के चाहिए। एक और हम बात बता दी कि अक्षरा सिंह के जौन बा कि अक्षरा सिंह भी बोलने बाड़ी जे जौन बा कि हम चुनाव लड़ब। रउआ सब पहले हाई वाला वीडियो देख ली। अभियान से जुड़ूं ताकि हमारे समाज के लिए, हमारे बिहार के लिए बहुत अच्छा कर सकूं, हम युवा वर्गों के लिए बहुत अच्छा कर सकूं, बिहार वालों के लिए बहुत अच्छा कर सकूं। जी अभी फिलहाल तो यही सोच के साथ जुड़ी हूँ और आगे देखते हैं। अगर प्रशांत जी की इच्छा रही तो कुछ भी हो सकता है, यू नेवर नो। अब तो रुआ लोग के पता चल गई होई नु कि अक्षरा सिंह जौन बा कि अब राजनीतिक में आवे वाला बड़ी, राजनीतिक करी है। भोजपुरी के शेरनी कहे जाए वाली अक्षरा सिंह के जौन बा कि अब राजनीतिक वाला जौन ना होला चेहरा, नेता वाला जौन लुक, नेता वाला जौन धवस, नेता वाला जौन ई का होला ओकरा कहल जाला दबदबा, उ जौन बा कि अब अक्षरा सिंह के लगे आवे वाला बा बहुत जल्दी। वो विधायक बनी है, MP बनी है, जन सुराज पार्टी से जौन बा कि जन सुराज पार्टी ज्वाइन कैले बाड़ी। अब अभी ज्वाइन कैले बाड़ी, उनका टिकट मिली, प्रचार करी हैं, लोग वोट दी, जीती हैं, तब विधायक बनी है, अभी नहीं बनल। बाकी हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के बारे में बहुत सारा अफवाह कुली फैल रहा बा। ज्योति सिंह कर रहा बड़ी पावर स्टार पवन सिंह के बारे में, अक्षरा सिंह के पिताजी कह रहा बड़े, पूरा मीडिया में चारों ओर उहे छौला बा। सब लोग बोलता, सब लोग दुका कहता, दुका करता। बाकी तो वीडियो तो सारा लोग देखले हुई कि के क्या कहता। बाकी पावर स्टार पवन सिंह भोजपुरी के स्तंभ है और स्तंभ रहेंगे। स्तंभ के मतलब कि भाई पावर स्टार पवन सिंह से भोजपुरी शुरू होला, पवन सिंह पर अंत। काहे कि पवन सिंह नहीं तो भोजपुरी नहीं। अब काहे कहता नहीं भाई, भोजपुरी के जौन बाकी सरस्वती पुत्र काहे वाला पावर स्टार पवन सिंह के नाम ना लिया तो भोजपुरी अधूरा बा, ई सारा लोग जानता। तो यही से पावर स्टार पवन सिंह से शुरू होला, पवन सिंह पर अंत होला। जहाँ पवन सिंह के नाम ना लिया वही से बुझा कि उ शुभहित ना हुई। तो जेकरा भाई सबूत लेवे बा पावर स्टार पवन सिंह मर्द हवन कि ना हवन, जाके ज्योति सिंह से ले लो। ज्योति सिंह सबूत बांट रहल बड़ी। बाकी खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। रउआ सब तो समझते बानी कि पावर स्टार पवन सिंह के पावर जौन की कहाँ ले बा, कहाँ ले करता। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।